तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं राजा सेंद्रे। जैसे कि आप सबला पता है कि छत्तीसगढ़ में डांस रियलिटी शो होवत हे, जेकर नाम है छत्तीसगढ़ी ठुमका। तो जेकर बहुत जगह पे ऑडिशन हो चुके हैं, बहुत सारे सिटी में ऑडिशन हो चुके हैं, तो आप मन ऑडिशन नहीं दे हो तो आगे के लिए अपडेट के लिए आप छत्तीसगढ़ी ठुमका के पेज ला फॉलो करके अपडेट दे सकते हो। हाँ, प्लस एमा ये चीज़ फ़ायदा है कि एमा कोई एज लिमिट नहीं है और 5 साल से बच्चा से लेके 50 साल, 60 साल के बूढ़ा तक भी एमा परफॉर्म कर सकथे। हाँ, और एक टर्म्स कंडीशन है कि एमा आप मन ला छत्तीसगढ़ी गाना में ही आप मन ला परफॉर्म करना है, आप मन ला ऑडिशन देना है। तो देर मत करो और जल्दी जल्दी जाके पेज ला फॉलो करो ताकि आप मन ला नेक्स्ट अपडेट मिल जाए। और जय जोहार, जय छत्तीसगढ़, और आगे आप मन के लिए, फ्यूचर के लिए ऑल the best. Chhattisgarhi Thumka के आखिरी ऑडिशन हमर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म 4 जनवरी 2026 के होही। स्थान: पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम, रायपुर। रजिस्ट्रेशन करे बर नीचे दिए गए व्हाट्सएप नंबर म आप मन मैसेज या कांटेक्ट कर सकथो। वेबसाइट के जरिए आप मन ऑनलाइन रजिस्ट्रेशन घलो कर सकथो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।